ए साल भूपेश सरकार आही कि रमन सरकार आही? लगत हे कि भूपेश सरकार आ सकत हे, और काम को देखते हुए। भाजपा आही, कांग्रेस आही ए दरी? कांग्रेस आही गा। कांग्रेस आही? हाँ। अच्छा, कांग्रेस से बहुत खुश हो आप मन? बहुत खुश हन भाई हम। का का हिसाब से खुश हो आप मन? अरे, वो बहुत कुछ मिलथे। कांग्रेस आही कि भाजपा आही? कांग्रेस। काबर आही कांग्रेस? बने हे तेकर सेती। अइसे का? हाँ, बने नहीं हबे, बने हे, मदद करत सबके। मदद करत नहीं? हाँ, इंदिरा आवास आवत हे। कांग्रेस अच्छा हे, किसान मन बर होना चाहिए। रविंद्र चौबे जीतही कि नहीं जीते? जीतही। बहुत बहुमत से जीतही? हाँ। फेर ए दारी? कांग्रेस के पारी। फेर ए दारी? फेर ए दारी कांग्रेस के पारी हे। सबसे ज्यादा अच्छा कौन है? भूपेश राज। कांग्रेस जीतही कि भाजपा जीतही? कांग्रेस। काबर जीतही? काबर जीतही? सब ला, मजदूर मन ला जियावत हे, अउ सस्ता सस्ता म साग भाजी, सब चाउर दाल ला देवत हे। अच्छा। हाँ, तेखर सेती बोलत हँव। रविंद्र चौबे जीतही कि नहीं जीते ए दरी? जीतही महाराज, बने हे। अइसे? ओकर पाँच छियल मिले। हमेशा? हाँ। ठीक। अउ धान बर का करिस हे सरकार? बने दे हे, महंगी महंगी म ले हे, गरीब मन ला जियाय हे। आप मन कोन ला वोट दुहू? महाराज ला। महाराज ला वोट दुहू? हाँ। जीतही ए दरी? हाँ। अच्छा हे, जीतही। रविंद्र चौबे ला आना चाहिए कि नहीं आना चाहिए? आना चाहिए भाई, रविंद्र चौबे, हाँ। किसान मन बर कइसे हे रविंद्र चौबे जी ह? बने हे, धान मन ला बने लेवत हे। त युवा मन बर सरकार का करे हे? युवा मन बर घलो बहुत कुछ करे हे ना जी। अब जैसे कि ये देख ले, बेरोजगारी भत्ता सब ला देवत हे। हाँ। सब ला बेरोजगारी भत्ता 2500 रुपये महीना देत हे। कौन सरकार दे हे आज तक 2500 रुपये महीना? सही बात। 2500 भी मिलत हे कि नहीं? आप भी किसान हो, आप ला 2500 मिलत हे अभी? हाँ, मिलत हे। 2500 मिला, आप खुश हो नहीं? हाँ। पहली सरकार से बहुत अच्छा काम करिस किसान मन बर। किसान मन बर तो बढ़िया काम करत हे। है नहीं? हाँ। किसान मन के हितैषी हरे नहीं? हाँ। तो एक बार वो आना चाहिए नहीं? किसान मन बर, आप भी किसान हरो। किसान के तौर पर तो आना चाहिए। अइसे का? का काम अच्छा लगे भूपेश सरकार के आप ला? अब वो भैया बेचारा किसान के कर्जा माफ करिस हे। हाँ, अउ? अब गरीब मन ला सब आगे बढ़ाए के कोशिश में हे, जैसे कि भूमिहीन वाले ला पैसा देत हे। हाँ। सरकार से खुश हो नहीं? सरकार से खुश हूँ। अउ आना चाहिए? अउ आही एक बार। भूपेश सरकार ला अउ के बार आना चाहिए? अब हमर देखते हिसाब में तो बारे बार ही आना चाहिए, ऐसे लगथे हमला तो, हमला। अच्छा, है ना? हाँ।